कहलो ना जी के दुख देना ओके खूब देना आ जी के धन देना ओके खूब देना जे के धन ना देना ओके भीखे मंगा देना इनहु के हत निक नहीं खेला सोचले रहनी कि 1-2 साल में लड़का फैका हो स तब तुरंते दे दिया ना। अरे बाप रे बाप का जानी कहाँ हुआ का गोइल बनी केकर काम करे गोइल बनी का हो बच्चे। अरे बुच्ची सुन तनी का कहते अरे का कहीं जी हमार पेटवा में लड़का और लगता न कि चलता न तो दर्द होता देखी ना चलत नहीं खे आज खाना खैली हो न। अरे खैनी है पानी पियनी है कहीं कहाँ आपको भैया केकर काम करे गोइल बनी गोइल बरन उ देखनी सही के गरीब का गरीब जिंदगी सबके जिंदगी बाटे नु गरीब हो चाहे मेरे बस उतने में खुश रहे के चाहिए। आपको भौजी ठीक बाड़ी है ना। हाँ जानता नहीं वही में ना यही में तो पेट दर्द होता टे का कही आपसे कही तो सब जानी ना कही तो केहू न जानी भैया पैसा के चलते अल्ट्रासाउंड नहीं के भइल हमार देखनी तो सुई लागल बाटे जनतड़ू तो का होई बताई दर्द ना होई। अरे बात बाटे जनतड़ू इनका नु का करी जी भइलन जैसे हमनी के हमरा वो उतना याद नहीं खे तब बे इनकर माई मर गई फिर बाबू मर गए सही के जे के भगवान तकलीफ देना ना ओके एकदम छप्पर फाड़ के देना जे के धन दौलत देना ना ओ के छप्परे फाड़ के देना पर गरीब दुखिया जे जितना बाटे उतने में खुश रही है जो दिन चलत तो दिन अब महीना निक चल गइल बा नौबत चढ़ गइल बाटे जायदा पैसों करके पाल पोस के ओकरा के भगवान से ये मनाओ तनी कि निके निके छुटकारा करा दो आके हम दुनिया पंच बराबर हो जाए अमेरिका जी देखा तनी देखी चलत चोरी तनी दर्द ना आ सुनी ना तनी हो चाची जी के कहनी है ना कि तनी आ जैती ना तनी पेटा देख लेती ना तो जानते ना तो आज की डेट में दर्द याद के कर कब भइल बना के को भइल बना जी आ सबके देख के जरते बाटे तो का करी बोला दी का जाई ना देखी आ जाइए तो ठीक बाटे नी ना कि ऐसा अरे वहां के गोइल बनी केहू के काम करे 10 दिन रोक ला काम सुबह नहीं फरुआ और इतना गाड़ी लेके हो बात बाटे नु काम ना करियो तो कैसे मतलब घर के खर्चा चली जी करम ना तो खाइब के गन ए में भगवान घर में दे रहे अंधेर नहीं कहीं तबीयत खराब हो जाई तो 2-4 रुपया केहू के आगे हाथ पसरियो तो देता आज की जमाना में केहू जी। चलो ठीक बाटे हम जात नहीं ठीक बा जाई घूमते घूमते आ जाई ना हो ना तो हमरा भौजी बोले लागले कि घर घर घूमत रहेले जाय दी बूढ़ भई ना उ कहबे न करियो। चलो ठीक एगो ये तो बेचारी बिया के हमार दुखे सुखे साथ देले या कहेले नहीं तो केहू आवेला हमारी घरे हां गरीब देख के घिना नहीं जा हमारो बाल बच्चा जी सन चल जाइली बाहर मर्द में रोनी काम धंधा कर जे 2000 सही में ये बिटिया एगो बिया शादी हो जाई तो फिर हमनी के घरे के आई का नसीब रे इहो का। अरे बाप रे बाप अजी आ गई नी का करी हमनी के काम में रहना बाकी है पानी तबीयत कैसन बाटे बताओ पहले का हमरा के तबीयत का पूछे तनी लागत है कि देखो फाट गइल बाटे नई एकरा के तनी सीधी सांझी कोनी त चल ठीक हो जाए तनी पेटा में दर्द होता रहे तो तू रहे तो वही तरी फाटले रहे तो हम का करबू अब जवन हमनी के लिखल बाटे चवने न हो कि आई के गाड़ी का बोला मोबाइल त नहीं कि कोई फोन हम हितै न तै कर फोन का कोइला के जरूरत का हो बताओ ना हम भाई न के हमार दिन नियर आ गइल बा जनी जो घंटा जो दिन चले एतनी में बाटे केहू से तनी पैसा ऐसा मांग के उधार सुनो ना काम कइले भाई उनका से पैसा हम कहने कि तनी हमरा के पैसा ज्यादा दे दिया तनी मेहराबू के हमारा ऐसा ऐसा बात बाटे तो सही की जी कहतन कि हाथ ना पैसा तो कहनी तनी काम बाटे हम काम क के साधा दे हम कहनी दिन भर लइका पेटे में ना चलला तो बड़ा दर्द होता ते मन करता ना कहां चल जेते का करबो पैसा कारण अल्ट्रासाउंड ना हो ना तो अल्ट्रासाउंड हो गेल रहित ना पैसा लेके आई काम कइले भाई तू पैसा देबे करे ठीक फिर ना काम करे जाइबा हां तब का करबो काम तो करही के ना पड़ी काम ना करम त हम सुनी आ पूजा बुची आइले न त कहतड़ी न कि जातनी हो एगो घरे का नेटहु की माई के भेजतनी त उन्हें से पेटवा देखा लिया तो के रहे की हजी अरे गाँव है खाई हो क्या नहीं ठीक है ना। हाँ ठीक है तो कौन बात होगी ना तो ओकरा से कह दियो बढ़िया ये ठीक ना तो अपनी मामी उम्मी के फोन करके बुला देती जब बहन नहीं खींचता ठीक बाटे बोला दिए बाकी कौन बात होगी ना तो ओकरे से कहिए ठीक बा कहिए सामने घरे आवत रहे ठीक ना जाई मांगने पैसा फिर उ कहीं चल ठीक बाटे कमा पर जा तनी ठीक ना चली ना पानी पी ले हम पी के तनी हमके उठाई ना हम बहुत देर कहीं जब बैठल है उठ नहीं खी पावा चलो सारा उठा दिया जाके आराम से घर में बैठो ठीक बाटे अरे का आराम से हम नहीं पानी पी के हम चल हिम ठीक बाटे भगवान दुख देना तो खूब देना आई जल्दी ठीक हम जाती काम पर आ तू आराम से रहियो ठीक बाटे हम पैसा दारा के लेके आइम सांझे खुनी ठीक बा
जाई हमू काम ना करम त हमार लइका ओकर बोए पेट में हमार इहे रोजिए रोटी बाटे रोज के काम बाटे ओकर से पैसा मांगले में देखो बेरा दे देला कि का हो तो नाम ना लेत रे पैसा देवे के बाकी देखो का करेला भैया अगर मजदूर काम करे ना क्या हो। अब हमारा का पता वो तो काल तो कहले रहे कि हम बता आई को रोज पैसा के काले मांगत रहे हम दे कहाँ ना दे देना। अरे तो पैसा बाय घरी अब 2 दिन कामे कैलो सब पैसा मांगत हो तो 2 दिन में पैसा कहाँ से दे दिया पैसा ना देबो तो फिर नहीं कैसे हमरा अच्छा ते बरा आवे तो ओ भाई आवे तो तब ओकरा ले समझी हो कि पैसा मांगता है का कहत रहे कि पैसा के काम बा हमरा ओकर मेहरानी को डिलीवरी बा बा तब दिहल जरूरी पैसा ना देबो तो वही काम को दिन काम कैले बा अभी तो का एक 2 दिन काम कैले 2 दिन काम करलो तो काता ना रुपया अभी मांगता डिलीवरी भर पैसा ओकर हो गेल बा मजदूरी के दिया अभी तार के पैसा रहे दो अभी पैसा ना दिए अभी पैसा आवे के तो कहले बा 9 बजल अभी अइबो ना कइल आइबे करी लगल अच्छा आवत त आवे दो दे दिए देखल जी तो का कइल मान लो मैं घर में काम लगावे के बाद अच्छा आवे दो दिन से ईंटा बालू बिखराता को प्रधान जी भैया क्या हाल बा ठीक बा नो ठीक बाटे भैया काम हाथ ना लेट करे हो अरे का करबे भैया जानता नहीं घरों के देखे के न पड़ जाता है घरवा के देखे के बता ई तो काम तो बढ़िया तरीके ईंटा अब हमार सब कुछ जानते हैं भाई हमार हालत जानते हैं बानी रोड से कुल प्लास्टर करावे के ईंटा एक जगह में ठोके धरवा देबो कुल ही धरवा देम टेंशन मत काहे लेट आइलो बबुआ बरा अरे जानते नहीं मेहरा रुआ के हमारा डिलीवरी हो गई बाटे रोरा सब बताइल ही बानी तनी ओकर पेट दुखाए लागला ऐसे लेट होगला कनी कहते कि जाई रोरा काम पर जाई कनी सुनी ना बात टाइम से आई करो कनी कि तनी कुछ पैसा वैसा दे दिया ना तो बढ़िया रही तनी कल पैसा ना दे रे भैया पैसा तो कल मांगत रहन पैसा कहां रही एक बेरा 3 दिन हो जाई 3 दिन हो जाई मेरा बताओ अच्छा सांझ के पैसा ले लियो सांझ के पैसा ले लो साल के तनी बेसी पैसा दे देम ठीक बाटे ना पैसा दे देम हमनी के चिंता मत करो काम करो बबुआ बा पैसा तरह के यहाँ ना दे दिए शाम के ना तो पैसा निकाल के ना तो अभी दे देम ना तो चल जाम तनी ओकर दवाई वाई हो जाई ना तो फिर हम पहले काम हो जाई भले 100 रुपया से ना हो क्या से दे जा उतने से देखो तनी 100 रुपया होई ठीक तो ना आ रोज रोज हम काम करे में एकदम समय से यहाँ 100 रुपया 20-30 रुपया तो बा उतना से तो ना ना हो कि जानते ही मैं पैसा डॉक्टर निकाल के दे दो अब हमारे घर में हम दे देम रखले बड़ी कुछ हम और जितना काम बटे ना पूरा कह देम जितना दिन लगी ना हम कह दे 100 रुपया में हो जाई बबुआ हां हो जाए अपने में तो काम पर टाइम से आवल कर ठीक एकदम बा काल से 8 बजे आ हां जा संभाल तार भौजी के दिक्कत बेस तार के दे काम पर तो बोली है हम निकाल दे जा ठीक बटे आज जा काम देखी पर लगा जा आज जीवा धर देते हैं जानी जा हम रोज रोज आई जा हम तनी के बात करते हैं हमनी के तनी लइका बढ़िया बउए बुझाई नु लइका बढ़िया बा भले 3 साल लेट आवता करा देबे घरे मजबूरी बा बेचारा के ठीक बा, ध्यान चला दो। जाओ तनी होने घूमे चला जाओ चल चलो अभी तो खइलो नहीं कि हम आई तो गाड़ी है तो भाग ले जाबे आसे आई तो अपन नीचे करी लो कितना बढ़िया चूड़िया लागत बाटे का बढ़िया चूड़िया लागता न खाए के मन करता न पिए के मन करता न कि सही के काज नहीं कहाँ मर्दा चल गइल दवाई के ना ले जाइए तो हमके जहर दे देता कि खा के मर जैती का द्वार पे बैठ के करत हो आ देखो पैसा तार देख के देखो लिए लानी उजी के मंगला है ना जमा कमाओ करी ना अब तारा के कुछो के दुख ना हो कि देखो देखो आज इधर दुख होके चाहे न तो कि हमके इधर जल्दी पैसा दवाई करावल है ठीक बटे का ढेर मतलब दिक्कत बटे अरे हाँ जी बड़ा दर्द बाटे अब पैसा धरिया पाई हमके दवाई के ले चलिया नहीं तो केहू के गांव में से बोला के लिए आई हम अब पूजा मतलब- पूछी के बोलाई ना अब रात नहीं है ना अब नहीं रहत ठीक ना यही जब हम कहत रहनी ना कि शादी होइला कि 2 साल के बाद बाल बच्चा हो खावे के तो भगवानों के न सही के बात देख नहीं खे क्या करबो हमरो छोटे पर शादी हो गइल अब हम कुछ कर ना पाइनी अब हम का करी हमरा बुझाते नहीं थे छोटे पर शादी हो गइल तो छोटे पर शादी हो गइल तो जौन किस्मत में रहला तेवने होला कहां भी पूजावा अच्छा ये देखी ना जल्दी से बोला के लिए बोला के हम ले आते ठीक डॉक्टर बटे लेके चलनी ऐसे रोई हम शर्त बोला के लेके आवत नहीं तो काम भागो तनी भागे लगते ही बटे हमर मर्दो परेशानी बटे बेचारा अरे माई हो माई केतना अपन दर्द छिपाई हमके क्यों ने पैदलो लेके चलता ना तो हम चल जैती अरे बाप रे बाप हां तो पूछ देख तनी एकरा के देख ठीक बटे लिया चले एकरा के डॉक्टरी में ठीक बटे अरे नहीं खे घर वही आवत रुक हम तो लेके आवत जल्दी ले चलिए डॉक्टर जी ठीक बाटे अरे तो वो घड़ी काहे निकाल वो घड़ी ना दुखा अरे वो घरी ना दुखात रहल जी कहीं कहाँ यो चल जातनी तन के देरी में पैसा से ले लवन वो हाँ कहीं कैसे मांग के उधार जाए ले ना, कौनो बानी से उधार लेके पता नहीं लावन। कि करम ना तो भर दे चलो जा सब हमें सामान ले लेने ठीक बाटे चलो तारा के लिए चली अजी गाड़ी घोड़ा ना केहू को मिलल हो गाड़ी हम करत रही कोनो ना भेटाई लो जाए दीदी नतिया कौनो दुख पर गाड़ी ना दी हम लिया के चली हम ठीक बाटे टेंशन काहे परवा दे न हमके गिटिया गाड़ी पैर ला ला
हो टाइम तोरे पर भी ना तारा के। बुझाल एगो चप्पल लेके दे दी अरे का करबू पैसा हमारा कहीं उतना रह नहीं के पावत जब हम के चल नहीं के जाते नटिए नु मिल तो नहीं खाने कौनो गाड़ी गाड़ियों नहीं मोती आवत। के उ काम नहीं आवे अरे बेटा बड़ी दर्द है जी यहाँ से अरे मारी आता ना दुनिया में आराम गाड़ी से रहे चला, खाने बाकी जावत पूरा जात गुजरा- रही यही तो करी बस सड़ी ओढ़ाई ना केहू कही कि अरे आराम से चलो, आराम से आराम से चलो चुप रहो। पानी तो तो रह मम्मी बैठे ना आई है जी हमार ये जी मम्मी ढेर नहीं दूर थी हॉस्पिटल जी। आवा। नहीं ये जी लगले बाटे चला नहीं जाओ दूर अपनी दूर का अब बाटे चले के मन नहीं के कर आराम से और तनी मनी बर्दाश्त कर बस आइए को गंज हॉस्पिटल में ठीक बर्दाश्त बाटे कर पाता नहीं जिंदगी लगिल बर्दाश्त का कर करबे कि चिल्लाइबू तो कहिए सब की देखा चिल्लाती है मरे गाड़ियों नहीं खा सन मिला कितना बॉयसन गांव में गाड़ी बाकी काम पर अरे मम्मी ठीक है हो अब छोड़ दिया केहू बोल नहीं खा सन ये दादा अरे बाप रे बाप क्या करी हो सारा बुझाते नहीं के फल ले भाई जी उठावे ना धर आई चुप रह हो गलो पेट अरे पेट अरे टेंशन अरे मत अब लाते ले से खड़ती रे दादा अरे दीदी अरे माई रे माई अरे बाबा अरे बच्चा ठीक भी है ना रे कुछ नहीं कहो हो भैया तोहरे लड़का हो गइल हो लगा हो गइल हां चल जाए हमने के खुशी की बात बाटे जाए हमने को डॉक्टरियो में ना जाए के पर वो बढ़िया से भी है ना हां कौन दिक्कत है के चल तब घर ले चले के हां तो घर ही में लेके जाइबा कि जैसे मतलब और देखो मैं कपड़ा बाटो में सब बबुआ के लपेट ले ठीक है हां ये जिगवा नु हई ओढ़ा दे द और तू नु ठेला बोला के ले आ बच्चा ठीक बाटे देख बढ़िया से उड़ा दिए हां ठीक ऐसे उड़ावा ना उड़ा हम जाके लेके आवते ठीक बाटे ठीक हां ये जल्दी ले आके आओ जल्दी से